असो बाढ़ है अगले बक्सर जिला में। अच्छा तब काले रहला एने ना ना हेठार में ओ साइड में रोडवा पर पानी लागो रहे। पिंकी के प्रोग्राम कुंवर जी संगे डुमरिये में रहे। टेम्पू से उतर के नायका भोजपुर जात रहली। अच्छा डांड भर पानी रहे ओमे ढुकली नु हेले खाती आ तले गुड़ बिछला गइल दहा गइली। पेट में इनका 7 महीने का लड़का रहे। रोती है बचाओ बचाओ मैं भी मर रही हूँ मेरा पुत्र भी मर रहा है। बचाओ आ तले दूगो वीर वो महेश पाणे अच्छा मकरधर पासवान दुनू जना दौड़ के जाके छलांग लगा के छान के बहरी लेके आओ तलू। एगो पुरनिया देख लगा रे पानी पी ले बिया मुंह में फूको सो ना दबाओ सो तो हम महेश पाड़े तो मकरधरवा सीना ऐसे दबाओ जाला तो ऊ दबाओ था लगल मी से अरे बुला दे बेकारी कमांड मत कर पिंकी। अब जब 2 कूला पानी भौंक दे बिगलिए मुंह में फूंके अरे बाप रे बाप तो महेश पाणे तो विद्वान है ना। अच्छा की अब वहां के हेने नहीं की फूंको ना हेने लोगनी फूंके दूसर की मुंह में बुझाइल की ब्राह्मण देव ये आप क्या कर रहे हैं? क्या कर रहे हैं? चुप रहो खाली पिंकी के जान बचाओ चार लोग। 7 महीने का लड़का बहू एक 2 घोट ना पियल हो तो कूद तने कि वो बिग दो बिना डाटा के फुकत रहलो कबो थुकियो देत रहे आई कितना खुश बड़ी पिंकी के बात पर देखो हंसे खातिर कह जाला हंसी लायक बात। आ तू दंड कुंवर जी बोलत पता है हितवा के कहत रहे हितवा कहत अब रहे हया के कहत से कि हितवा आइल बाबे मौगी के लिए जाई का हम बजवाई अरे बजाई बजवाई ससुर आइल बाबे छौड़ी के लिए जाई का ए ये कुल बजाई ये नहीं होता ठीक लगे शारीरिक मजा लो शारीरिक उदंडता करो तब का हमारा देहज मजाक करो कुंवर जी हमारा से हम तारा के करा के बोली तारा हम पागल हैं दुखी अच्छा हम हितवा भइनी त तू तो हमारा से बड़ हितवा तू बोलो ऐसे के दुन जने भाई नहीं जा भैया हम छोटी बो अगर जाए दो पवन के बड़ाई काहे करेली का है विदेश में जाकर गायकी के पुरस्कार ले ले। हां भाई जेकर भरत शर्मा प्रशंसा कइले लॉलीपॉप सिंगर जेकर मुन्ना सिंह प्रशंसा कइले उनकरे चैता में कुंवर जी छीटा बजौले रहले। आई दिन भुला जाता रहे छीटा के बजाई के ले हो जलवैया होने तो ठकैता हो जाने आई छीटा बजौले बड़े शिकायत जिला का मत करो। हम अपना जिला का थोड़ा को नहीं हमार जिला निमन बा जहां के गायक निमन होई हम कहो कहबे करो हनुमान पट्टा निमन रहले हां आरा जिला का तुम कहने की ना काई पवन पुत्र एगो पवन सिंह दू जना भइल लोग की में केहू गीत गौनाई गाली बाकी रस टपकौले तो पवन सिंह होली में चोली जे अब है राज भैया हमारा दक्षिण टोला 500 रुपया पुरस्कार दिला मैंने हार्दिक प्रणाम करते हैं जा। अब है राजी हां जी जाई टूना भैया पोहपट जौन जलसा रुआ दिखा देनी रुआ द्वार पर इतना भीड़ लगा रहा कुर्सी पर हां के में से एक आदमी मुख्य अतिथि बनेला दूसरा प्रोग्राम में हां जी तब का एमे से एक आदमी बैठल बने है नीचवा हां वसुधर जी हो चाहे मुखिया जी हो चाहे केहू इ लोग दूसरा के प्रोग्राम में एक दिन मुख्य अतिथि बन के जाला अरवा द्वारा पर ऐसा मुख्य अतिथि 150-200 जुटा दिल बनी। धन्यवाद बारुआ के बार बार प्रणाम करता नहीं जा संगे संगे बबलू राय जी जे करेजा से मानी ले कल ना रहे ने तो दुआरे पर ढह रहती हम रवा बड़की हवेली दौरो देखले बनी हो जा रहल बनी हां भाई 150 आदमी है तो बरमदे में अट जाइलो दूसरा जगह छोड़ दो वाह भैया बाबा गीत गाए ब्रिज के होली लेकिन फगुआ का प्रोग्राम हो बदल में रंगीन कार्यक्रम चाहे बदल के होली अब हई गाँव तले है कि जो बना जुठियावे खाती आ जाए राजा राजा अब बताई जो बना के जुठियावे ला मरद लइका तब
दूध पियले 100 तब का तो हो गल के जुठिया दिले बा पिंकी पिनकी ई तहार प्रेमी रहले हैं कि तू अपन पुत्र बनाओ आई को जुठिया में लग बा भाई जोबन जुठियावे लायक बा झूल गई यहाँ 6 जना के ले बीत लिए 150 जना ऊपर आक्रमणकारी वालों भाई ऊपर रैली निकलेला हलुआ होला हलुआ रैली निकलेला परसों गए रह जाए गावे कुंवर जी गाड़ी में पूछने का पिंकी भइल हम मुनाफा आई मोहने कोई अतले जुलिया पाछा हाथ कइले दौड़ल बिया अरे ब्यासी मुआ दल रही त समय की जाय दी प्यार के गीत है लव लबा लव पगड़ी खोल दो पगड़ी खोल प्यार में पगड़ी काम के बेरा बना जाला प्यार के बेरा ना बना जाला ओ बेरा मर्द बना डांड में पगड़ी अब प्रेम के बनेले मुड़ी में पगड़ी कपार नाचे मौत हमारो डांड में पगड़ी बनेला कि बॉल डांड के नीचे भागे मौत एगो प्यार वाला गीत गाइब जा आ लगलिए उड़ान मारत चलब जा फागुन सीजन